समस्त को नमस्कार। आपण मैंने समस्त प्रभु द्वारा भल थे मुझे प्रभु द्वारा भल अच्छी आसतु आम आज किसी ध्यान करवा भूल थे समस्ते क्षमा करेंगे। प्रथम सामुएल 16 पर्व 7 पद आपण मैंने समस्त खुलतु। मात्र सदाप्रभु सामुएल को कहले एहार रूप कि शरीर उच्चता प्रति दृष्टि न कर जेहेतु आम्बे एहाको अग्राह्य करू पुणी मनुष्य जेबे देखे सदाप्रभु से परी देखती नहीं कारण मनुष्य भाई रूप देखे मात्र सदाप्रभु अंतकरण देखते। परमेश्वर वाक्य परमेश्वर वाक्य रे कौन लिखाई सदाप्रभु अंतकरण को देखते किंतु मनुष्य कौन देखते और जगत रे जहा चली से ही देखते। आउ जने लोक ड्रेस पिंधि कि नहीं और सी लोकटा बड़ है सान है ही देखते किंतु परमेश्वर कौन देखते अंतकरण देखते। सामुएल को परमेश्वर कौन कहते तमे मनुष्य को कौन देखुच आ कौन देखिकी से तमे इच्छा प्रकाश करुच किंतु तमे मनुष्य आ जहा करती परमेश्वर से करती ना बोली सामुएल को परमेश्वर कहते केड़े महान परमेश्वर। आ प्रत्येक लोक मान अच्छा कौन देखती शरीर को देखती सुंदर फेस को देखती जमती स्टाइल मारुछंती केंती छुट्टी कथा होची सेगुड़ा किंतु लोक माने सेटा ही देखती किंतु परमेश्वर कौन देखती अंतकरण को देखती। आम से अंतकरण को कौन करने आवश्यक रही सफा करने आवश्यक रही। आम जब अंतकरण को सफा करवानी परमेश्वर केमिति देखिबे परमेश्वर केमिति आसीबे परमेश्वर को आसवा परमेश्वर को ग्रहण करने आम अंतकरण को सफा करने आवश्यक रही। आम जदि सफा करवानी परमेश्वर केबे मध्य आसबे नहीं आम मन आम आत्मा आम हृदय जदि शैतान कार्य अच्छी शैतान आम लिप्त होकर रहीचु परमेश्वर को डाकिबा परमेश्वर केबे मध्य आसबे नहीं से आम अंतकरण को सफा करवा कहीं अंतकरण होची सदा प्रभुंकर बा प्रभु जीशुंकर आम से परमेश्वर आम कौन हृदय को सफा कर से अंतकरण को सफा कर आम सुंदर देखा सुंदर देखा सुंदर सुंदर माने फेस रखा सुंदर सुंदर देखा आम कौन करूँ ड्रेस यूज करूँ लिपस्टिक यूज करूँ पाउडर यूज करूँ अनेक जिनस आम कौन करूँ यूज करूँ सुंदर देखा किंतु मनुष्य देखती सुंदर को किंतु परमेश्वर आ सुंदर को देखती नहीं से आत्मा को बा हृदय को से अंतकरण सहित देखती से परमेश्वर को रखा से परमेश्वर आम हृदय को डाकिबा आम कौन करने आवश्यक रही आत्मा सहित आम परमेश्वर को डाकिबा जी आम पाप अच्छी जी आम खाल जी पाप भर्ती रही जाए कौन करार अच्छी फिंगिबार अच्छी अंतकरण को सफा करार अच्छी ताहेले परमेश्वर आसबे केबे मध्य आसबे नहीं। मोर प्रिय प्रभुंकर लोक माने परमेश्वर कौन कहते आमको ताहा मध्य आम शुणा आवश्यक रही। आम जब शुणानी ताहले आम परमेश्वर को संतान ही ना आम जब परमेश्वर को संतान होगा इच्छा करूँ परमेश्वर आम हृदय को डाकिबा इच्छा करूँ ताहले कौन करने आवश्यक रही आम अंतकरण को सफा करने आवश्यक रही। आम अंतकरण जदि भर्ती कि अनेक खराब कार्य अनेक शैतान कार्य गुड़ा थी परमेश्वर को डाकिबा परमेश्वर केबे मध्य आसबे ना एटा मन रखा आवश्यक रही कहीं अंतकरण होची परमेश्वर आमर जोटा शरीर होची सेटा लोक मानकर आम शरीर को सफा करूँ लोक मैंने देखु बोली झील मैंने देखु बोली अनेक लोक मैंने देखु आम बॉडी पट रखिक आम कौन करूँ अन्य मान को देखु किंतु परमेश्वर से जिनस को चाहती नहीं से अंतकरण को ही चाहती से परमेश्वर अंतकरण आम कौन कर आवश्यक रही सफा करने आवश्यक रही। आम जब सफा करवानी ताहले आम परमेश्वर को संतान है कि ना परमेश्वर वाक्य कहूँ आमको सामुएल को परमेश्वर कौन कहते मनुष्य जहाँ देखे परमेश्वर से देखती नहीं कहीं
मनुष्य देखती आतकी आम फेस आ सुंदर देह को आ सुंदर रूप को आ सुंदर ड्रेस को सुंदर पैंट को सुंदर शूज बुट को जहाँ भी मनुष्य देखती किंतु परमेश्वर से गुड़ाक देखती ना परमेश्वर ही गोटे जिन देखते आमर कौन आत्मा आमर अंतकरण से अंतकरण को आम कौन कर आवश्यक रही सफा रखा आवश्यक आम जब सफा रखानी ताहले परमेश्वर केवे आसबे ना परमेश्वर वाक्य कहूँ आमको आम जब प्रभुंर लोक हो प्रभुंर संतान होमें अंतकरण कौन कर आवश्यक रही सफा रखा आवश्यक रही जदि बा सफा रखानी परमेश्वर केवे आसबे ना प्रिय प्रभुंर लोक मैंने परमेश्वर कौन कहते आम शुणा आवश्यक रही आम जदि शुणानी ताहले आम कि लोक ही कटु से विजात लोक ही कटु आम जन को घृणा करवा जन को अपमान करवा जन को इच्छा करवानी जन को प्रेम करवानी आम परमेश्वर संतान ही कटु कि नहीं परमेश्वर कौन कहते परमेश्वर वाक्य कौन लिखाई समस्त को कौन कर प्रेम कर आदर कर सहित तुम कौन हो तुम प्रशंसा आराधना कर बोली परमेश्वर वाक्य कहे किंतु आम कौन करुचु लोक मान देखले घृणा करुचु लोक मान देखले छी मारुचु परमेश्वर छी करने को कही ना से आम कौन पाई लोक मान को प्रेम कर पारुनु लोक मान को स्नेह देखई पारुनु परमेश्वर स्नेह देखई पारुनु आम कहीं आम परमेश्वर संतान होना हूँ आम जन को घृणा करुचु जन को अपमान करुचु जन को देखले तू किए मु परमेश्वर लोक बोली कहूँ आम किंतु आम आत्मार परमेश्वर ना जदि आम आत्मा जदि आम अंतकरण जब परमेश्वर थांते ताहले आम लोक मान को से व्यवहार कर न प्रभुंर लोक मैंने से कौन कर आवश्यक रही आम जदि परमेश्वर संतान कटु ताहले आम समस्त को प्रेम करने आवश्यक रही ताहले परमेश्वर आमको आशीर्वाद करेंगे केवे आशीर्वाद करेंगे ना आ परमेश्वर कौन कहते सामुएल को देखु आप खोलतु मात्र सदा प्रभु सामुएल को कहले एहार रूप कि शरीर उच्चता दृष्टि न कर सामुएल को परमेश्वर कौन कहते तुम लोक मान को उच्चता को बड़ता को तुम देख नहीं आमे समस्ते कौन करुचु किए सान किए बड़ किए कौन कला किए केमिति कला आ किए केमिति जगह को जाउची सेया ही देखुछ आमे किंतु परमेश्वर से गुडा को चाहती ना इच्छा करती ना परमेश्वर वाक्य कहूँ आमको जेहेतु आम्भे एहाकु अग्राह्य कलु किंतु परमेश्वर से गुड़ाक इच्छा करती ना अग्राह्य करती इच्छा करती ना घृणा करती से गुड़ाक किंतु परमेश्वर जहाँ इच्छा करती आमे ताहा करि पारुनु काहेकि आमे चेष्टा करबा निहाती सफल हो परमेश्वर वाक्य कहूँ आम खाली कहलबो ना मु जने परमेश्वर लोक मु प्रभु जीशु को जानी प्रभु जीशु मोर हृदय अच्छा कहले कौन हम आम हृदय जदि आमर परमेश्वर अंतकरण जदि अनेक शैतान बास करुच्ची शैतान कार्य गुड़ाक अच्छे शैतान मंद कार्य गुड़ाक अच्छे आम परमेश्वर को जानी कहले हम कि नहीं केबे मध्य हो पारिबो नहीं से परमेश्वर अंतकरण को सदा बेले आम कौन कर आवश्यक रही सफा रखा आवश्यक रही आम जब सफा रखुनु ताहले आम परमेश्वर संतान होइकि ना केबे मध्य परमेश्वर वाक्य मध्य कहूँ आमको पुणी मनुष्य जेपरी देखे सदाप्रभु से परी देखती ना मनुष्य जहाँ देखती परमेश्वर से केबे मध्य देखती ना किंतु प्रत्येक लोक मैंने कौन भावुंट मु भी जड़े प्रभु जीशु मु भी जड़े भगवान जी जहाँ करुच्ची करू मु तो प्रभु को रास्तार जाऊँगी ना मु तो प्रभु लोक ना जन को निचे रखिक आम ऊपर को टेकिक रही किसी लाभ ना किंतु परमेश्वर सेमती कहते कि नाई समस्त को प्रेम कर समस्त को आदर कर समस्त को कौन कर आराधना आंको सहित तुम कौन प्रशंसा कर से तुम प्रेम कर किंतु प्रेम आम जानिनु प्रभु जीशु जो प्रेम देछंती से प्रेम जब आम अन्य मान को देखेबा नहीं आम कि आम परमेश्वर लोक ही कटू से परमेश्वर आमको जो प्रेम देछंती से जो स्नेह देछंती से स्नेह प्रेम आम कौन कर आवश्यक रही समस्त को प्रकाश करने आवश्यक रही
ତାହେଲେ ଆମେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ସନ୍ତାନ। କେବେ ମଧ୍ୟ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ସନ୍ତାନ ହେଇକି ନାହୁଁ ଆମେ। ଖାଲି କହିଲେ ହବ ନାହିଁ, କାର୍ଯ୍ୟ କରିକି ମଧ୍ୟ ଦେଖେଇବା ଆବଶ୍ୟକ ରହିଛି। ସେଥିପାଇଁ ଆମେ ଆଉ ଗୋଟିଏ ମୁଁ ଛୋଟିଆ ଉଦାହରଣ ଦେବା ପାଇଁ ମୁଁ ଇଚ୍ଛା ପ୍ରକାଶ କରୁଛି। ଯୋଉଟା ଆମେ ରୋଷେଇ କରୁଛୁ, ଡିକ୍ସିରେ ଆମେ ରୋଷେଇ କରୁଛୁ, ଏ ଡିକ୍ସିରେ ଆଜି ରୋଷେଇ କରାହେଇଥିବ, ସେ ଡିକ୍ସିଟା ମାନେ ଚାରିଆଡ଼େ କେମିତି ଥିବ, ସେଇଟା ପୁରା କଳା ପଡ଼ିଯାଇଥିବ ନାଇଁ କି? ରୋଷେଇ ଯୋଉଟା ଚୁଲିରେ ରୋଷେଇ କରାଯାଇଥିବ, ଯାହା କଳା ପଡ଼ିଯାଇଥିବ ପୁରା ଛାଡ଼ ଖନା। ସେ ରୋଷେଇ କରିବା ପାଇଁ ଆମେ କ'ଣ କରୁଛୁ? ପାଣି ସହିତ ସଫା କରିବାକୁ ପଡୁଛି। ଯଦି ଶୁଖି ଯାଇଛି ପାଣିରେ ଆମେ ବତୁରେଇବାକୁ ପଡୁଛି। ତାପରେ ଆମେ କ'ଣ କରୁଛୁ? ସଫା କରିକି ଆମେ କେତେ ମଜାରେ ଆମେ କ'ଣ କରୁଛୁ? ରୋଷେଇ କରୁଛୁ। କିନ୍ତୁ ଆମେ ଅନ୍ତଃକରଣକୁ ଆମେ ସେମିତି ସଫା କଲେ ହବନି। ଆମେ ଯୋଉଟା ଆମେ ଜାଗତିକ ଅଂଶରେ ଆମେ ଖାଇବା ପାଇଁ ପେଟ ପୁରିବା ପାଇଁ ବୋଲି କ'ଣ କରୁଛୁ? ଏତେ ସଫା କରିକି ଆମେ କ'ଣ କରୁଛୁ? ରୋଷେଇ ପୁଷେଇ କରିକି ଆମେ କ'ଣ କରୁଛୁ? ଖାଦ୍ୟ ଖାଉଛୁ। କିନ୍ତୁ ପରମେଶ୍ୱର ଯେଉଁ ଜାଗାରେ ରୁହନ୍ତି ବା ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ଯେଉଁ ଜାଗା, ସେଇ ଜାଗାକୁ ଯଦି ଆମେ ସଫା କରିବାନି, ତାହେଲେ ଆମେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ସନ୍ତାନ ହେଇକି କେବେ ମଧ୍ୟ ନାହିଁ, କି ପରମେଶ୍ୱର କେବେ ମଧ୍ୟ ଡାକିଲେ ମଧ୍ୟ ପରମେଶ୍ୱର କେବେ ମଧ୍ୟ ଆସିବେ ନାହିଁ। ସତ କି ନାହିଁ? ସେଥିପାଇଁ ଆମେ ସତର୍କ ହେବା, ଅନ୍ତଃକରଣକୁ ସଫା କରିବା, ସମସ୍ତଙ୍କୁ ଆମେ କ'ଣ କରିବା? ପ୍ରେମ କରିବା। ଯେଉଁ ପରମେଶ୍ୱର ଆମକୁ ପ୍ରେମ ଦେଖେଇଛନ୍ତି ବା ଯେଉଁ ପରମେଶ୍ୱର ଆମକୁ ପ୍ରେମ ଶିଖେଇଛନ୍ତି, ସେ ପ୍ରେମ ଆମେ ସମସ୍ତଙ୍କୁ ଦେଖେଇବା ଆବଶ୍ୟକ ରହିଛି। ପରମେଶ୍ୱର ଅନ୍ତଃକରଣ ହିଁ ଦେଖନ୍ତି। ଆଉ ଯୋଉଟା ଆମ ଜାଗତିକ ଅଂଶ ଅନୁସାରେ ଆମେ ଯେକୌଣସି ଆମେ ଆଉ ଫ୍ୟାସନ ହେଇକି ରହୁଛୁ, ସେଇଗୁଡାକ ଦେଖନ୍ତି ନାହିଁ। କିନ୍ତୁ ଲୋକମାନେ ସେଇଟା ହିଁ ଦେଖନ୍ତି, ଆଉ ଲୋକମାନେ ସେଇଟା ହିଁ ଦେଖନ୍ତି, ପ୍ରଶଂସା ହୁଅନ୍ତି। ଆଉ ଲୋକମାନଙ୍କୁ ଦେଖେଇବା ପାଇଁ ବା ଲୋକମାନଙ୍କୁ ଦେଖିକି ମୁଁ ଆଉ ସେମାନେ ଭଲ ଅଛି, ଆଉ ଭଲ ଡ୍ରେସ୍ ପିନ୍ଧିଛି, ଭଲ ଦାମିକା ଡ୍ରେସ୍ ପିନ୍ଧିଛି, ଆଉ ଦାମିକା ଗାଡ଼ିରେ ବୁଲୁଛି, ସେ ଦେଖନ୍ତି ପ୍ରତ୍ୟେକ ଜଗତର ଲୋକମାନେ। କିନ୍ତୁ ପରମେଶ୍ୱର ସେଇଆ ଦେଖନ୍ତି ନାହିଁ। ପାଟିରେ ହଉ, ଗରିବ ହଉ, ଧନୀ ହଉ, ଯେମିତି ଲୋକ ବି ହଉ, କିନ୍ତୁ ପରମେଶ୍ୱର ଅନ୍ତଃକରଣ ହିଁ ଦେଖନ୍ତି। ଅନ୍ତଃକରଣ ଯଦି ସଫା ନାହିଁ, ସେ ଯେତିକି ପାଟିରେ ହେଲେ ବି, ଯେତିକି ସିଏ ମାନେ ବଡ଼ ଲୋକ ହେଲେ ବି, ଆଉ ବଡ଼ ସେ ତା ମାନେ ଯୋଉଟା ସେ ପାଟିରେ ଲୋକ ହେଇଥିଲେ ବି ମଧ୍ୟ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ଛଡ଼ା କିଛି ନାହିଁ। ସେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କୁ ଗ୍ରହଣ କରିନାହିଁ, ପରମେଶ୍ୱରଙ୍କୁ ଜାଣିନାହିଁ, ଆଉ ସେ ପାଟିରେ ହେଲେ ବି କିଛି ଲାଭ ନାହିଁ। ଟଙ୍କା କେତେ ଦିନ ରହିବ? ଘର କେତେ ଦିନ ରହିବ? ଆମର ଶରୀର କେତେ ଦିନ ରହିବ? ସେଥିପାଇଁ ପ୍ରସ୍ତୁତ ହେବା। ସମୟ ନାହିଁ। ଆମେ ମନକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରିବା, ପ୍ରଭୁଙ୍କ ନିକଟକୁ ଯିବା, ଆମର ଯୋଉ ଅନ୍ତଃକରଣକୁ ସଫା କରିବା, ଆମେ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଆମେ ସମର୍ପଣ କରିବା ଆବଶ୍ୟକ ରହିଛି। ଯଦି ଆମେ ଅନ୍ତଃକରଣକୁ ସଫା କରିବା ନାହିଁ, ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ସମୟ ଆସୁଅଛି, ପରମେଶ୍ୱରଙ୍କୁ ଡାକିଲେ ମଧ୍ୟ ପରମେଶ୍ୱର କେବେ ଶୁଣିବେ ନାହିଁ। ସତ କି ନାହିଁ? ଆମେ ଯଦି ପରମେଶ୍ୱରଙ୍କୁ ଡାକିବା ଆଉ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ଅନ୍ତଃକରଣକୁ ଆମେ ସଫା କରିବା, ପରମେଶ୍ୱର ନିହାତି ଆସିବେ ଆଉ ନିହାତି ଆମକୁ ଉଦ୍ଧାର କରିବେ। ଯେଉଁ ବିପଦରେ ପଡ଼ିଲେ ମଧ୍ୟ ଆମର ଅନ୍ତଃକରଣ ଯଦି ସଫା ଅଛି, ପରମେଶ୍ୱର ନିହାତି ଆମର ପ୍ରାର୍ଥନା ଶୁଣିବେ। ଆଉ ନିହାତି ଆମର ଯେଉଁ ପ୍ରାର୍ଥନା କରି ଆମେ ମାଗିବା, ଆଉ ଯେଉଁ ଜିନିଷକୁ ଆମେ ମାଗିବା, ନିହାତି ପରମେଶ୍ୱର ଶୁଣିବେ, ନିହାତି ଆମକୁ ସଫଳ କରିବେ। ସେଥିପାଇଁ ଆମେ ଅନ୍ତଃକରଣକୁ ନିହାତି ଆବଶ୍ୟକ ସଫା କରିବା ପାଇଁ। ଆମେ ଜାଗତିକ ଅଂଶ ଅନୁସାରେ ଆମେ ଏତେ ଯଦି ଫ୍ୟାସନ ହେଇକି ରହୁଛୁ, ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଇଁ ଆମେ କିଛି ଆମର ଜାଗା ପ୍ରସ୍ତୁତ କରିପାରିବା ନାହିଁ। ଆମେ ରହିବା ପାଇଁ ଏଡ଼େ ବିଲ୍ଡିଂ ବନାଉଛୁ, ଏଡ଼େ ଛାତ ବନାଉଛୁ, ଏଡ଼େ ଗୋଟେ ଘର ବନେଇକି କେତେ ଖୁସିରେ ରହୁଛୁ, କେତେ ଆନନ୍ଦରେ ରହୁଛୁ। କିନ୍ତୁ ପରମେଶ୍ୱରଙ୍କୁ ଆଉ ଖୁସି କରାଇବା, କେତେବେଳେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କୁ ଖୁସି କରାଇବା? ଆଉ ସମୟ ନାହିଁ। ଆମର ଅନ୍ତଃକରଣ ଯଦି ସଫା ହେଇଯିବ, ଆମ ଅନ୍ତଃକରଣ ଯଦି ପବିତ୍ର ହେଇଯିବ, ତାହେଲେ ପରମେଶ୍ୱର ମଧ୍ୟ ଖୁସି ହେଇଯିବେ। ଆମେ ନିଜେ ଖୁସି ହେବା, ଆମେ ଜଗତିକ ଅଂଶ ଅନୁସାରେ ଆମେ ଯଦି ଖୁସି ହେବା, ସମସ୍ତଙ୍କୁ ଖୁସି କରାଇବା, ଆଉ ପରମେଶ୍ୱରଙ୍କୁ ଯଦି ଖୁସି କରାଇବା ନାହିଁ, ଆଉ ସମୟ ନାହିଁ। ସେ ସମୟ ତମେ କାଲି ଖୁସି ହେଇଗଲ, ମତେ ତମେ ଦିନେ ବି ମତେ ଖୁସି କରେଇନ। ତମର ଏ ଜାଗାରେ ସ୍ଥାନ ନାହିଁ। ତମେ ଯୁଆଡେ ଯାଉଛ ଯାଅ, ଆମେ କୁଆଡେ ଯିବା? ସେ ସମୟରେ ଆମର ମାଟିରେ ମଣିଷ ମାଟିରେ ମିଶିବ। ଆଉ ଯେତେବେଳେ ଆମର ଆତ୍ମା ଯଦି ସଫା କରିଥିବା ଆଉ ଅନ୍ତଃକରଣ ଆମେ ସଫା କରିଥିବା, ତାହେଲେ ପରମେଶ୍ୱର ନିହାତି ଆମକୁ ଆଉ ସେଇ ନୂଆ ଜୀବନ ଦେଇଦେବେ। ସେଇ ନୂଆ ଜୀବନ ପାଇବା ପାଇଁ ହେଲେ ଆମେ କ'ଣ କରିବା ଆବଶ୍ୟକ ରହିଛି? ଅନ୍ତଃକରଣ ସଫା କରିବା ଆବଶ୍ୟକ ରହିଛି। ଯଦି ବି ଅନ୍ତଃକରଣ ସଫା କରିବାନି, ଆମେ ଜାଣିବା ପରେ ପରିସ୍ଥିତି ଆସିବ। ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ସମୟ ଆଉ ନାହିଁ, ସନ୍ନିକଟ ହେବାକୁ ଯାଉଅଛି। ସେଥିପାଇଁ ଆମେ ପ୍ରସ୍ତୁତ ହେବା। କାରଣ ମନୁଷ୍ୟ ବାୟୁ ରୂପ ଦେଖେ, ମାତ୍ର ସଦାପ୍ରଭୁ ଅନ୍ତଃକରଣ ଦେଖନ୍ତି। ମନୁଷ୍ୟ କ'ଣ ଦେଖନ୍ତି? ଯେତିକି ଜଗତରେ ଅନେକ ଜିନିଷ ଅଛି,
ଲୋଭ ଜିନିଷ ଅନେକ ଜିନିଷ ଅଛି ସେଗୁଡାକୁ ହିଁ ଦେଖନ୍ତି କିନ୍ତୁ ପରମେଶ୍ୱର କଣ ଦେଖନ୍ତି ଅନ୍ତଃକରଣ ଦେଖନ୍ତି ସେଥିପାଇଁ ଅନ୍ତଃକରଣ କଣ କରିବା ଆବଶ୍ୟକ ରହିଛି ସଫା କରିବା ଆବଶ୍ୟକ ରହିଛି ଆମେ ଯଦି ସଫା ନ କରୁ ଯଦି ସେ ଅନ୍ତଃକରଣ ଯଦି ଅନେକ ଶୈତାନର କାର୍ଯ୍ୟ ଅନ୍ତଃକରଣକୁ ସଫା କରିନୁ ଶୈତାନକୁ ଜାଗା ଦେଇଛୁ ଘୃଣା ଥିବ ପରମେଶ୍ୱରଙ୍କୁ ଡାକିଲେ ଆସିବେ କି କେବେ ମଧ୍ୟ ଆସିବେ ନାହିଁ ସେଥିପାଇଁ ମନକୁ ଆଜିଠୁ ହିଁ ଚେଷ୍ଟା କରିବା ଅନ୍ତଃକରଣକୁ ସଫା କରିବା ଆଉ ପ୍ରଭୁଙ୍କ ନିକଟକୁ ଯିବା ପାଇଁ ଆମେ ପ୍ରସ୍ତୁତ ହେବା ଆଉ ସମୟ ନାହିଁ ସମୟ ସନିକଟ ହେବାକୁ ଯାଉଛି ସମୟ ସନିକଟ ହେବାକୁ ଯାଉଛି ବୋଲି ଅନେକ ଜଗତରେ ଦେଖିବାକୁ ମିଳୁଛି ସେଥିପାଇଁ ଆମେ ଆଜିଠୁ ହିଁ ପ୍ରସ୍ତୁତ ହେବା ପ୍ରଭୁଙ୍କ ନିକଟକୁ ଯିବା ପାଇଁ ଆମ ଆତ୍ମା ମନ ପ୍ରାଣ ଆଜିଠୁ ହିଁ ଚେଷ୍ଟା କରିବା ସଫା କରି ଆମେ ପ୍ରଭୁଙ୍କ ନିକଟକୁ ଯିବା ପାଇଁ ଆଉ ସମୟ ନାହିଁ ଯେତିକି ମୋର କହିବାର ଯଦି ଭୁଲ ଥିଲେ ପ୍ରଭୁ ସମସ୍ତଙ୍କୁ ବ୍ଲେସ୍ କରନ୍ତୁ ନମସ୍କାର।